अरे भाई साहब, लैला से प्यार करके मजनू की किस्मत जाग गई। अरे लैला से प्यार करके मजनू की किस्मत जाग गई कि मजनू इतना लव लेटर लिखल है कि लैला पोस्टमैन साथे भाग गई। भाई हो, लैला के शादी में लाफड़ा हो गई। अरे लैला के शादी में लाफड़ा हो गई आ मजनू डीजे पे इतना जोर से न चले कि उस सारा लगना हो गया। अरे ये भाई, होली के सीजन तो आवता। होली के सीजन जब जब आवेला भाई हो, ना खाना निक लगेला, ना प्यास लगेला, ना हगवास लगेला। अरे भाई हो, मत पूछलो, हमार पेट में एकदम करड़ी बांध देला। अरे भाई हो, बताई का है मेन वजह बाड़ी हमार भौजी। अरे भाई हो, मत पूछलो, हमार भौजी नु गोबर माटी हमारा पाइट के अंदर में डाल के खूब रगड़ दे। ओकरा बाद हमार पाइटवा खोल के आंगना में पानी गिरा के आ गोड़वा पकड़ के खूबे घिसियावेली। भाई हो, एक बार यही ना घिसियावत रहली, घिसियावते में हमार चुत्तर एकदम छिला गई रहे। 10 दिन से घर से हम ना निकलल रहनी। भाई हो, 15-20 गो लेल मलह हम लगा ले रहनी, तो अब हमारा चुत्तर पर के चिन्हा आज ले बट रही बा। बुझाला नु कि माल के चक्कर में हम पकड़ाइल बानी कि उ तावा गरमा के हमारा चुत्तर में सटा देले बा। वो ना चिन्हा बाटे, का बताइए भाई। यही से हम होली आवेला एकदम डरा जानी, अब भौजी से हम दूरे रहेनी। भाई हो, तो हम लोग भौजी से एकदम बच के रहिए लो, हम तो बहुत दूरे रहेनी उनका लो से। अरे होली में भौजी के फाट गइल साया। अरे होली में भौजी के फाट गइल साया आ देखते ही देवरा के जुड़ा गइल काया। बोला होली है।